हो मोबाइले चलेबू खाना ना बनी का तू खाना नहीं को बना सकत आ ही रे बाप यार हम तारा से बड़ हई देख ल बड़ हो तो का खाना नहीं को बना सकत खाना बनावे में बड़ छोड़ बा एते तारा से हम बड़ नु हई हम बोलत तारा तारा क के तू कइले बड़ हां तो हम का करी जा खाना बनावे के मत बनाव न मत बनाव त यहां कलम चलावे आइल बड़ू का अच्छा तो बाहर हमार मर्द काम करस घर में हम काम करी कमाए धोती वाला और खाए टोपी वाला ये हाल हो गइल बा हम खाना बना ना बनाए हम जात पानी रील बनावे त हमरो से ना बनी खात रहिए गरम फराव हम जात पानी रील बना खाए के बता बना लिया वरना मत बनैया इनका तो काम करके दिलो लोग चूड़ी ले आई चूड़ी रौरा गांव में चूड़ी हरवा आइल बा चूड़ी ले आई चूड़ी ए कहां बानी लो आई लो चूड़ी हरवा आइल बा चूड़ी ले लो चूड़ी 10 रुपए दर्जन ए केहू घर में बाजी आई लो चूड़ी ली 10 रुपए दर्जन 10 रुपए दर्जन चूड़ी ले आई चूड़ी ललका पियर का हरियर का 10 रुपए दर्जन 10 रुपए केहू घर में बाजी लागत है केहू नहीं खे लागत है खेत बाड़ी में गइल बा चूड़ी ले आई चूड़ी का हो बाबूजी काहे बैठल बारू जाता नहीं आज भौजिए से बहनी बनावे ला हई भौजी ललका चूड़ी ए बबुआ हई चूड़िया कैसे बा ई बाटे 10 रुपए दर्जन ई बाटे 20 रुपए दर्जन अच्छा तो है में फर्क का बा है में फर्क का बा जानता रू भौजी में का फर्क बा ई ललका नु तारा पर खूब जची सुनी ना बबुआ हई ललका छोरी हई हरी हर के हमरा में पहनाना दे दीना पहना देता नहीं पहनाई का हो भौजी तारा में तो घुसत नहीं खे ए बबुआ ये घुसेला हमरा में ये चढ़ाई ना का करे दिन पर दिन हाथवा के साइजवा बढ़ले नु जाता कहां चढ़ता हो भौजी चढ़ावत तो बढ़ले बानी कहां चढ़ता तइन तो हम लगाई फूटियो गए हौ हौ चढ़ा दी हरियारा का हौ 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 रोड़ा दू एक के ना ले आवेला बारका बारका चूड़ी इतने भले के चल दे बबुआ रौरा में नु हमरा हाथ के चूड़ी नहीं खे दूसरा दिन ले हम तो पहना देम हमरा के ए ना ये हो जाई महाराज नहीं खे होते दे नहीं बाप रे रह दी बबुआ नहीं खे उस ए बबुआ सुनी ना रह दे हमरा के दूसरा दिन ले हम तो पहना दे हमरा में नहीं खे चोरती तो ठीक बा भौजी तब जाते हैं तब दूसरा दिन लिया तो याद पार के ले आए ठीक बा बड़ा गर्मी होता एगो हई बालोग रोज रोज का रे का हाला करत लो रोको आज पूछत तनी का बात हो ठीक बा जा तनी पूछत तनी आज का बात बा का भौजी का बात बा कि रोज देखत तनी के हाला होता है घर में का बात होवे अरे का कही ए बबुआ घर के तो कुकुरहट से हमर मन पाक गइल बा जननी का है का बात बावे अरे मत पूछी घर के बात का बा का ना अब हम ही जानतनी हमारा आत्मा जानता बैठी ना है बैठी काहे खड़ा बा ना ठीक बावे अरे बैठी एगो तो आवे बेटा घरे रह बा का करी हाला गुली सुन के लास्ट में हमरा आवे के पड़ गेले है बड़ा अरे मत कही ऊ तो बाहर बड़ा फोन पर दिन चढ़ा अपना पैसा पे ठा देना बस तो बदल खइल बा ये सब होता बे अच्छा तो का भौजी सब का हाला गुली होता ए बबुआ उठ के सुत के खानवे खाती झगड़ा होला ऊ का करिहन नु रेडी होई हन आ रील बनई हन खाना बनावे के नाम ना ली हन हां भौजी तो बात ठीक ही कहत रू हम हमेशा देखे नहीं कि छत पर रील बनाते रहेली हां जब एने से हम बगल से गुजरे नहीं नु तब देखे नहीं रीले बना रही जब से आइल बानी तब से हम इहे देखे नहीं का कही ए बबुआ हम बानी बड़ तो हम सोचनी कि हम दुआर पर कर लिया ऊ छोट बड़ी तो घर के कर ली आ जब दुआरो पर के के जाई घरहु में करिए तनी कह हम खाना बना दो ए हम ना बना हमार मरद भाता बाहर कमाता हम घर में खाना बनाई हमार मर्द नहीं के कमा खेत में हां ये तो बात सही कहत रू हम बगल में बानी तो हम देखत नहीं कि रोज रोज के थी
कि आज बर्दाश्त ना भइलो तब हमरा रुक के तब ही हम आवे के पड़त तारा लगे पूछे खातिर। हाय बबुआ हम का कही हमार मरद हो तो ना हमार कहल के करता आ ना वो अपने मन से चलता एके में सतुआ खानी पीस के रखले एगो काम कर ई सही बात कहत रू ऊ जेगो कहत करती है वही तू कर समझ लू की न करी उड़ाए न चलबी त रील बनाओगी हम बनाम तो सोई तू छोड़ के वही बैठ जा मोबाइल देखो तू हूं छोड़ दो अपने कहां से खाना खाई हूं ना बनी तो और मनी आर्डर भेजते रह जाई ह ना चपाती से चपाती खाते रह जाई ह एगो खाली मनी आर्डर भेज से हो जाई हां पैसा वो बाहर से भेज दी कमा के ओकरा गोड़ हाथ बजा के मार्केट को के खेती कर दी हां ताकि वो पैसा के चलावे खातिर आदमी चाहे ना ना तू तो सही बात कहत रू तू ओही पर मख को बार जे हमार मरद बाहर से पैसा भेजत तो वो से तो दुगुना हमार मरद कर देतै बा हां ई तो बात सही बा ई हम आई देखत गइली इज्जत पहुंची घर बीमारी खेती गृहस्थी सब करता बाबू ए बाबू बाबू हो ए बाबू बाबू का कहले बड़े बोल का हो बोल बोल अरे अभी ले ना भरल का करता रहो बरस बैठल बारे मर्दावा साला दिन भर कामे करे के कहता रहो दिन भर कामे घर के लेखा नहीं खा देखो तार में रानू गइल घर अरे का भइलो का बात भइलो का झगड़ा हो गेल मर्दावा तू बारा घर में कि देख अरे नहीं हर छुट्टी चाहे ससुराल छुट्टी फोनवा भले फूटी बाकी रिलवा बनावल ना छुट्टी बाकी रिलवा बनावल ना छुट्टी आज तो फैसला हो ही जाए देखो तनी के देखियो होता फैसला का हो अरे मेरा से काय झगड़ा करलू अरे मेरा से काय झगड़ा करलू झगड़ा हां तो हमरा का खाना बनावे तो हम का खाना बनाए यही कारण से हमारा मेहरारू भागल हियो कि ना अरे भागल बा हमार मेहरारू यही कारण से तरह से भागल हियो अपना घर हम का घंटा में देखो जानो मैंने खाना वाना बना के तरह ना देवे अच्छा हम घर में नौकरानी जवानी का खाना हम सब कोई के बना बना खियावत रही तार के नौकरानी कहता तो काहे न बनी लिया काहे तू का करबू हम काहे हम तो अपन रेल बनावत बाप रे जमाना में आग लाग गइल बा बताओ हई छोट हो के तू रील पर एकदम बुझात रही कि दिन रात अच्छा बताओ सुनो गांव के लोग का कहत हमनी के हैं का कहता कहता कि हिंगर फाड़ला के फोटो आके मार रील बनावती है दिन भर हाँ तो का करें नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है हमको डिस्टर्ब मत करे ना मैं चुपचाप जाए हम क्या काम करेंगे जो चाहत रही नु तन हम तार पूरा कर दे दिन भर सरवा करे घर में घुसियाई रह सर पटी पटीदार का कही रे आ ले दिन लगा उतर रहता नहीं हम एथी कर तो तहनी के घर में घुसियाई रहता रे सन रे सरवा काई झगड़ा तकार कइले बरस रे तहनी पटी पटीदार का कही रे हमार तो नाक कटवा देबो सब तहनी ए तलार को पटी पड़दा सर बताओ कौन खाए के देवेला एक टाइम हो कि हमनी के बारे में कही हमार मेटर हटे घर के कुछ करी सन हम पड़दा सर से ले डराल जाओ उसर त पटीदार जंत्र खाली चुंगलई करेले चुंगलई उसरवा के नु खाली एने के ओने बात करलम चोद भाई को चश्मा लगा लेला आ दिन भकुता खानी मोटरसाइकिल पर घूमेला त अपना आप के बड़ समझता टी बाप बेटा जगह चलाता नहीं लो जाए लोग बाहर था घर में से एकदम कुत्ता नहीं बुझाता कुत्ता लड़त हटे हमरा के रिलोड ढंग से ना बनाव दे लोड़ा जाए लोग बाहर था नहीं बियाई लोलाडेन बिया एकरे चलते हमार मेहरारू भागल बिया अगर घर में न हंस सोता तो समझे तारा के जिए ना दम हां बाहर जा बाहर ऐलान कानून करे रिलो ना चैन से बनावे दी बड़े से नहीं कुत्ता